हाँ। गुरु रे चेले रे नेम झालियोड़ो। अरे। धके कोई हेर आवे। हाँ। गोम आवे। अरे। हिमाड़ो आवे। खमा। जठे हूरजी अस्त वे। हाँ। उठे महाराज आसन लगा ले। लगा ले। उणो धके पांवडो ही नी दे। अरे। अठनो कोई हेर आयो। हाँ। हेर री कोंटी रे माथे अठनो दिन बध गयो। अरे। अन गुरु महाराज चेले ने के, बेटा धूणी चेतन करो। अरे। चेले धूणी चेतन करी, महाराज सोले री जेब में 2 आना रा पइया दिया। अरे। कि बेटा, हाँ। जा बाजार में, अरे। कोई फल फ्रूट वे तो लेने आओ। क्योंकि महाराज फलाहारी होता। अरे। अन्न रो आहार करता को। करता कोनी। चेलो गयो बाजार में। अरे। बेते बेते रे चेले रे विचार आयो। खमा। कि पइया तो 2 आना है। हाँ। 2 आना रा फ्रूट किता खाई? अरे। महाराज खाई तो आपे भूखा रहे। रेवो। माळी री गाडी माथे मूळा न हकरिया न गाजरों देखी। अरे। इने के रे बेटो हगार तो इनो ही घणी वे। हाँ। जान माळी ने पूछ्यो रे भाई हकरकंदा है, मूळा है, गाजरों है, कहूँ भाव है रे? अरे। उणे कह्यो 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना री। 5 किला। इने के सब्जी सस्ती। हाँ। पाड़ी फ्रूट रो गाडो ऊभो। खमा। इने के भाव तो परा पूछो। पूछो। पूछे रे भाई पपीता है, मौसमी है, सेव है, संतरा है, केला है, अनानस है, कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना रा। 5 किला है। इने के अठे तो सब्जी लो न भले फ्रूट लो। एक ही भाव। जेड़े इनी मिठाई दुकान में नजर पड़ी। अरे। इने के सता आयोड़ा तो इने भाव तो पूछो। पूछो परा। मिठाई वाला ने पूछे रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई ओंटा वाली जलेबी कहूँ भाव है? अरे। और मिठाई वाले कह्यो 2 आना री धड़ी। धड़ी। भाई आई 2 आना री। 5 किला। इने के इन हेर में कई लो। हाँ। एक ही भाव। भाव है। मोटी गोंठड़ी कीनी। अरे। गुरु महाराज खने गयो। हाँ। गुरु महाराज के रे बेटा। हाँ। पया थोड़ा लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। हाँ। किनी हाथ फेर दियो, किनी धापो मार दियो। हाँ, धापो। का कोई भगत मिल गयो। हाँ। दातार मिल गयो, कोई फौज साहब जैड़ो, गोप जी जैड़ो, कोई मांगू गिरी जी जैड़ो। अरे। कि ले जा थूं न महाराज लेर करजो, एड़ो कोई दातार मिलियो। हाँ। वो के बापजी नी तो कोई दातार मिलियो, अन नी मैं किनी हाथ फेरियो, किनी कोई धापो मारियो। हाँ। इन हेर में एड़ी लेर है। अरे। जकी चीज लो, जकी 2 आना री धड़ी है। गुरु महाराज के बेटा, इन नगरी में न्याव कोनी। है कोनी भाई। अठूं हालो जकी बात करो, नी तो पग ढकतो कोई लारे आयो दिए। आयो दिखे। चेलो के बापजी, थे को इन नगरी में न्याव कोनी। हाँ। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भले कठे कोनी। है कोनी। थोरे जाणो वे तो। भले जावो। हूँ तो 400 महीना अठे रहूं बाप। हाँ। कई गुळ खळ एकण भाव, एकण कोंटे तोलिया। तोलिया। गुळ खळ एकण भाव, एकण कोंटे तोलिया। अरे। अरे नहीं नगरी में न्याव, रोई भली रे राजिया। गुरु महाराज तो गया परा न चेलो 400 महीना रह्यो। अरे। रोज बेटो काजू री कतलियों। हाँ। आ कलाकंद। हाँ। ए जलेबियों। अरे रसगुल्ला। और माथे नमकीन। आहा। शरीर कई हावळ बणियो। बणियो। जोग संजोग उण नगरी में राजा री रोणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा के हेर रा दरवाजा बंद कराओ। खमा। घर घर री तलाशी लो। अरे। सोरों ने पकड़ो। खमा। पुरानी टाइम राजाशाही राज हो। अरे। गांव में राजाशाही राज, गांव प्रमाणे उणरा दरवाजा होता। अरे। छोटो हेर हो तो एक दरवाजो, हाँ। मोटो हेर हो तो दो दरवाजा, अरे। उणु बड़ो हो तो चार दरवाजा, अरे। उणु बड़ो हो तो आठ दरवाजा। ज्यों अपने जोधपुर में सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागौरी गेट, ए दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा करा दिया बंद। घर घर री तलाशी ली। अरे। दो जणा कोई सोर पकड़ में आया। हाँ। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा के रे मारे कने क्यों लाया? हाँ। फांसी रे फंदे लटका दो। राजा कोई सोरों उणियारा थोड़ी देखे। अरे। हमें उणे हेर में एड़ो न्याव। अरे। एक ही है तो भाव माल मिले। हाँ। तो पादरी फंदो बणावे ने फांसी रो गाळो। अरे। उणे कांटो ढीलो नी करे। तो? गोंठ लगावे वा फिक्स है। बराबर। सोर मारियो थाकोड़ा घणा। अरे। घड़ी घड़ी गाळो गळे में गादे ने गाळो निकल जावे। निकल जावे। राजा रा आदमी आया के सा सोर तो यही है जके में कोई फर्क है कोनी। पण हजूर इयों ने फांसी चाढ़ो कीकर, इयों रे गाळो ढीलो पड़े। अरे। राजा के रे ढीलो पड़े तो इनमें कहूँ मोटी बात है। तो? जिके रे फिटो फिट बैठे उन्हें चढ़ा दो। अरे। हैं के इयों ने छोड़ दो। हाँ। जिके रे माप रो ढूके उन्हें चढ़ा दो। राजा रा आदमी विचार करे रे, एकुके आदमी ने कणो अठे लाओ, कणो टेस्ट करो, कणो तुमार करो। अरे। कणो अजमाइश करो, नहीं तो गाळो आप लाओ रो बाजार में। बाजार में। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ने ले आवो। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठनू आवे जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। अरे। अठनू कोई आवे जके रे भाई रे गळे में गाळो टेस्ट करे। अरे। जेड़े दिन रो बदाण। हाँ। सेलो जी आया बाजार में काजू री कतली ने घेवर लेवणे। हाँ, रसगुल्ला। हमें तेजनो गाळो गळे में घातियो फिटो फिट आंगली नी आवे। बराबर। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। अरे। सेलो के रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, जारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मोने ठा कोनी। राजा रो आदेश है, जके रे माप रो गाळो ढूके जके। अरे। थोरे जेड़ो भले गाळो कनी ढूकतो दिखो कोनी। लागे कोनी। अरे। ले जान राजा रे हवाले किया। राजा पूछ्यो, महाराज, थारी अंतिम इच्छा वे। अरे। अंतिम ख्वाहिश वे तो बोलो। हाँ। चेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो। अरे। काजू री कतली ने घेवर खा खान घणी बट काढ़ियो। हाँ। हमें आखिरी इच्छा आई है, मने ठा पड़ गयो, थे मने फांसी चाढ़ देवो। मारे गुरु महाराज रा कोई दर्शन करा दो। अरे। के थारे गुरु महाराज रो कोई एड्रेस पतो? हाँ। के बीजो मने कीं ठा नी है। अरे। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे इतरो मने पक्को ठा। ठा है। राजा आपरा आदमी भेजिया। हाँ। गुरु महाराज लेन आया। अरे। गुरु महाराज ने आवता दीठा, नसरा जी छेलो मोळो पड़ियो। मोळो पड़ियो। गुरु महाराज के बेटा, मैं कह्यो तो नी अबकी फोड़ी। अरे। के बापजी थे बात हाव हाची कही। हाँ। अन गाळो गळे में आयो, कीकर करन काढो बात। कढावो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो मुश्किल है। एक उपाय करो। हाँ। देखो कोमड़ो जमे तो जमावो। के कीकर? के गुरु सेले आळो नातो थोड़ी देर हेठो मेलो। अरे। हूँ आवण दूं थारे कनूरे में। हाँ। अन थू आवण दे मारे कनूरे में। अबे दोई लड़ी जाओ। हाँ। देखो कोमड़ो जमे तो जमावो। थारे गळे मूं गाळो काढन मारे गळे में हूँ घातूं। अरे। थू ओ गाळो मारे गळे मूं काढन थारे गळे में घालजे। घालजे। हमें दोई लड़ी जे थापा थड़ियो मोंडियो, ओ के फूंसी हूँ खाऊं, ओ के फूंसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। राजा देखी रे फांसी रो आदेश हुए। हाँ। जको तो किन्नी सुपास लावे। अरे। के फौज साहब गोप जी, थोरे ओळखाण है, मारी फांसी कढ़ाओ। हाँ। अरे किशन जी, थोरे ओळखाण है, कोई जगदीश जी, थोरे ओळखाण है, मारी फांसी कढ़ाओ। कढ़ाओ। हमें ए दोई एड़ा फांसी हारू कीकर लड़ी? लड़ी जे। राजा आवते ही असला धोप करी। अरे। के महाराज ठहर जाओ। अरे। गुरु महाराज हाथ जोड़न ऊभा रह्या, राजा साहब आप नगरी रा राजा हो। अरे। नगरी रो न्याव करो। हाँ। तो मोरे दोयों रो ई न्याव करो। हूँ हूँ गुरु। हाँ। अन ओ है चेलो। मोरे दोयों मूं बापजी फांसी पहला किने मिलनी सही? अरे। राजा के रे महाराज, थोरो न्याव तो परो करो। हाँ। पण थे एड़ा लड़ी जो। हाँ। थोरा कनूरा राता परा हुआ है। हुआ है। एड़ो फांसी में गुण कऊं है, आ तो को पहला। अरे। गुरु महाराज के गुण नी बात पूछो जणो राजा साहब कीं नी है। अरे। इणी टाइम फांसी चढ़े उणने धके तीन लोक रो राज मिले है। जणो सेलो देखे तीन लोक आळो राज में हूँ जातो रहूँ गादी माथे। हाँ। अन मारो विचार है, हूँ गुरु हूँ, कायदो मारो, पहला तीन लोक रो राज मने मिलनो चाहिए। अरे। राजा ऊभो ऊभो असला जी विचार कियो। हाँ। फांसी अपणी। हाँ। अन मिनख जावे तीन लोक रो राज करने। राज करने। अठे तो एक नगरी रो राज। अरे। राजा पूछ्यो, महाराज थे बूढ़ा आदमी हो। हाँ। बुजुर्ग महात्मा हो। महात्मा हो। अन थे सज्जन गुणीजन हो। अरे। बापजी थोरे मुंडे फैसलो करो, आ फांसी किने? अरे। गुरु महाराज के फांसी तो राजा साहब रावळी है, मैं तो रावळी है। घरूं लाया कोनी मैं तो। हाँ। तो राजा के फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन होते हो? भागो यहाँ से। अरे। महाराज के हम भले फुर फुर खा, अपने इतरो ही काम। अरे। तो दृष्टांत रो कहवणो भाव है। हाँ। कि माया रूपी फंदो हर मनुष्य रे गळे में है। अरे। गुरु महाराज कोई सामर्थ्य मिले तो फंदो निकल जावे। निकाल सके। जणो के काल करे सो आज कर ले, फेर ना आवे दिन हाथों। हाथों। लख 84 में जाय पड़ेला, भोगेला दिन रातों। अरे। अरे गुरु समान नहीं दाता। दाता। चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। खमा। अरे भाई जग में गुरु समान नहीं दाता। कई शब्द पुकार पुकार यूं कहता, करो कनी संतों रा साथा। साथा। शब्द पुकार पुकार यूं कहता, करो संतों रा साथा। अरे। सेवा बंदगी करो सतगुरु री, उठे काल नमावे माथा। माथा। और जग में गुरु समान नहीं है दाता। दाता। चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। अरे। और जग में गुरु समान नहीं है दाता। कहे कबीर सुनो धर्मीदासा। अरे। धर्मीदास जी महाराज ने कबीर साहब हमजावे। अरे। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता। अरे। अरे पर्दा खोल मिलो सतगुरु से। हाँ। चलो हमारे साथा। और बीच में पर्दो नी सही। हाँ। गुरु और चेले रे बीच में पर्दो वेणो नी चाहिए। वे नी, मित्र वे, दोस्त वे, उणरे बीच में पर्दो नी राखणो। वे नी, और धणी लुगाई रे बीच में कोई प्रकार रो पर्दो वे नी। वे नी, पर्दो है तो प्रेम नी है। हाँ। कहे कबीर सुनो धर्मीदासा, मान वचन यूं कहता। अरे। अरे पर्दा खोल मिलो सतगुरु से, चलो हमारे साथा। साथा। और जग में गुरु समान नहीं है दाता। अरे। और चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाय समाता। खमा। और जग में गुरु समान नहीं दाता। जणो असला जी हेमनाथ जी पाछो कह्यो। बड़े। के अवगुण तजो न गुण ने पकड़ो। हाँ। अवगुण तजो पछे गुण ने पकड़ो न मिट जाई घोर अंधेरा। अरे। और सुरत शब्द हूँ तार मिलाओ पछे मिटे जन्म रा फेरा। फेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा, जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। महात्मा लिखे। अरे। सुरत और शब्द। हाँ। इणे बीच में आंतरो नहीं वेणो चाहिए। अरे। और लिख्यो भी, सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई, तू बाघ पीयो मती जाण। जाण। पहला ही टाइम में जड़े बेरा करता ने लोग। अरे। खोडा बाळता। हाँ। हमें तो फुहारा वाळो सिस्टम हो गयो। हाँ। पहला फुहारा वाळो सिस्टम हो कोनी। खोडा बाळता, उण खोडो पाणी भरीतो ने, जणो धके खोडे में बीजे खोडे में पाणी बाळता। अरे। हमें उण जमीन में बिल होतो नी। हाँ। तो वो खोडो थोड़ी पीतो, बिल में जमीन में उतरतो पाणी को। अरे। जणो के सुरत शब्द रे आंतरो जब लग घट में हाण। हाण। अरे धोरे बम्बी पड़ गई, तू बाघ पीयो मती जाण। तो हेमनाथ जी के अरे। के कहणा सुण ली गुरों रा, जे तुम कहणा करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। तेरा। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, जमड़ा ने आवे नेड़ा। अरे। ऐ निंद्रा झूठ कपट ने त्यागो, जमड़ा ने आवे नेड़ा। नेड़ा। अरे सत री संगत में चेतन रहणा, उठे अमीरस बरसे गहरा। सत्संग में चेतनता राखणी। हाँ, हजेक रहणो। हजेक रहणो। आ रीढ़ आळी हड्डी एकदम सीधी रहणी चाहिए। सीधी राखने अगर सत्संग हुणे, हाँ। मनन करे, अरे। निध्यासन करे, खमा। तो जागण में जाणे भलो वे। नहीं तो कोई ऊं ऊं खोटी होणे को कोई मतलब नहीं। अरे। क्योंकि सत्संग में तो